बता, एक नौका झिंगड़ा वो, हैं? किसे नै जाणता ना, पिछाणता ना, कित टोहवां, सारे कै ढूंढवा आई मैं तै। बेचारी का रो रो कै कति जीणा हराम हो रह्या है। ए खानाबदोश, किसका बाळक ले रही है? क्या हो गया माँ? क्या हो गया? सो गया? बेशरम, बेलिहाज, किसका बाळक ठा कै ले रही है यो? ठा के क्यों ल्याऊं? रमेश का है ना? हाँ, सवेरे लासी पकड़ाण गई थी, रोवै था, फेर मैं खिला लूंगी थोड़ी देर। बता कै आई थी उनके घरां? कोई था ही कोन्या। फेर किसे के बाळक नै न्यू ठा ल्यावैगी? वो रामण, सारा गाम में ढिंढोरा पिट रह्या है अक बाळक खू गया, बाळक खू गया। वो छात पर चुबारे में थी माँ, रोवै था बेचारा, फेर मन्नै सोची थोड़ी देर खिला लूंगी मैं। फेर वो ना हो तो उनके बाळक नै ठा ल्यावै? रै पागल, ओ बेकार लुगाई, दिमाग तै काम ले लिया कर, मतना म्हारा गाम छुटवावै तू। अरे माँ, तू भी मेरी कमी काढै है। एक तो मन्नै भला के काम करा, वा तो चुबारे में बड़ रही थी अर छोरा नीचे रोवै था, एक तो ल्याकै चुप करवा के सुवाया है। मतना करै इतनी भलाई, कोई तेरी भलाई का भूखा कोन्या बुआ। अच्छा। ये किसे के बाळक मतना ठा कै ल्याया कर तू। ए री माँ, ठाण नै मन्नै चोरी थोड़ी करया है। कर ली या चोरी, कह्या करै इसनै। हम भी कह्या करै। सारा गाम में ढिंढोरा ही गैल में लाग कै नै, उनका बाळक कोनी पा रह्या अर वा ना गस खाण नै हो रही है। तो पहले मन्नै तो पूछ लेते। अच्छा, किसे का बाळक खुवैगा, वो तेरे तै बूझण आवैगा अक तू म्हारे बाळक नै ठा कै ल्याई? अरे मेरी माँ, ओ मेरी, के कहूँ तन्नै इब, यो छोरा दिया उनका उल्टा, तू मन्नै दे यो छोरा। माँ, थोड़ी देर और खिला लेण दे, पाछै मैं खुद ही छोड़ आऊंगी इसनै। समझ में बात कोनी आती के एक बार बोली ओड़, हैं? जीणा हराम कर राख्या सै तन्नै। आप तो औलाद जामणी कोन्या, दूसरे की छोड़णी कोन्या। ए तू न्यू तो देख, यो एक नौका जातक सै, हैं? कम तै कम न्यू रहम दया कर लिया कर, यो अपणी माँ बिना भूखा होगा। हाँ, मन्नै बेरा था यो भूखा हो जाएगा। दूध गरम करके निप्पल में घाल राख्या है। हट! और पसना कर दिया यो खोटा काम, बता दिया तेरे ताईं। के जवाब दूंगी इब जाकै नै? अक ल्यो पकड़ो अपणा छोरा, म्हारी बहू चोर कै लेगी थी, है ना? मन्नै देख के इस घर में कोई राजी कोन्या। खा लिया रै खून। मेरे मन की भी तो कोई समझे ना। मेरा भी जी करै बाळक खिलाण का। ये बता, के कहूंगी मैं? भाई, कोई बात ना, ये तो भाई कंपनियां के न्यारे न्यारे रूल होया करै भाई। तू एक बात बता, तन्नै क्यां की चिंता हो रही है भाई? सही इतणा तै घर में बैठा खा सकै है। हाँ, ठीक सै बाबू, इतना तो सै, बाकी 2 महीने रोक तो दिए। भाई, फेर रोक दी तो के तेरी एकले की रोक राखी है? और भी कर्मचारी होंगे भाई, वे भी अपणा क्यूकर काम चलावेंगे। कोई बात ना, आ जाया करै आडे बांगे दिन भाई, हंस के काट लिया करें सैं। तू कड़ै धक्के खा आई, घरां भी टिक लिया कर, हांडे जा डग डग करती। बस टेम पर रोटी टुक्का तो मिलता कोना। करम में ये धर्म धक्के हैं। बाहर खा के आया करै फेर। ये बाहर खा के आया करूं। तेरी बहू है ना वा, इस आली, वा बढ़िया तरियां खुआवैगी। ये न्यू अनाज तो मिल रहा है, थोड़े दिन में तू भी खावैगा ये। अरे के मतलब सै, कहणा के चाह रही है, न्यू बता। बात के हो रही माँ, खुल के बता नै। भाई, बात किमे कोन्या, तेरी बहू नै समझा ले, तेरे पै समझती हो तै। आज उसनै बेरा के करया? के? पड़ोसियां का ओड्डे क बाळक ठा ल्याई। न्यू बता दे, वो एक नौका, उसनै के बेरा या मेरी माँ सै, कोई और सै। अरे उन घरक्यां का इतना बुरा हाल हो रह्या है, छोरे नै कुण ठा ले गया, कुण ठा ले गया। एक दिन देख लिए, वो दिन है, किसे का बाळक ऊं भी कोई ठा ले गया ना, तो नाम थारी बहू का होगा। इसे चलत्तर कर रही है वा। तो गलत बात सै या तो। हैं? ओड़ बाळक, नवजात बाळक, भूखा तिसाया किमे हो गया ना, सारे घल जावांगे, पुलिस केस बण जाया करै सै। अगली समझती तो कोनी इस बात नै, न्यू कहै है, तम तो मेरी गैल लाग रहे हो, मेरा होंते कोनी ना जा, तम मेरे पाछै लाग रहे हो। अरे ना होंते, इसका मतलब यो थोड़ी ना तू किसे के बाळक नै न्यू ठा ल्यावैगी, भाई, बूझ के ठा ल्याती। भाई, तेरी माँ ठीक कहण लाग रही है भाई, किसे दिन घल जावांगे आफत में। Our new कह्या करें हैं, जज्बातां तै काम लिया करें, जज्बाती होकर काम नहीं करया करते। इब किसे के बाळक नै न्यू ठा ल्यावैगी या, लेणे के देणे पड़ जाया करें सैं। बाबू। अर मैं तो इब दे कै आई हूँ उस बाळक नै उल्टा। मेरे तै इतनी भुंडी तै गाल सुणाई है, न्यू बोली, कह तो तू म्हारी गेल्यां टुहाण में थी, अर कह इब यो बाळक थारै पाया है। मनमाना न्यू ना कह देंगे, अक ये सारी करी धरी तेरी है, तू ए सका सका बाळक ठवावै है। बाबू। सारा नाम म्हारे ऊपर लाग जाएगा, छोट्यां नै कोई नहीं भाई, बड्ड्यां नै घलवा दिया करें। मैं समझा दूंगा। अर वा भी तो परेशान हो रही है। अच्छा, फेर परेशान हो तो ये काम करेगी? औरां नै कर दे परेशान। हैं? मेरे पसीने छूट लिए, मैं लंगड़ी लगाई, मेरे पै चाल्या जाता ना हाल्या जाता, मैं बालक ने देख आई, मेरा जी जाणै है। कोई ना माँ, तू टेंशन ना ले, मैं समझा दूंगा। अगली बार या तू जागी ना किसे के बालक ने देण, मन्ने न्यू लागे तन्ने बांध कर उड़ै वो लुगाई पीटेगी। ना तो इस बात का इलाज कर ले भाई। वो तो मैं राम तै तो मरूं कोन्या, पर ये है ना दोनों लोग लुगाई, बढ़िया बंदोबस्त करण लाग रहे हैं मेरा, कति जी काढेंगी मेरा। हो गया, समझा दूंगा मैं उसने। और के करूं? हाँ। पहले समझाई है, कोनी मानती वा। ठीक है, ना मानती तो डॉक्टर के दिखा। पागल पुगल तो ना सै यार? बाबू, किसी बात करण लाग रे, पागल क्यों होगी? भाई, फिर स्याणी भी ना लगती। इसने सुथरी तरियां कह दे भाई, इसे काम नहीं करया करते सैं, बिना बात सारे कुणबे ने घलवा देगी। प्यार तै समझाण की बात कोन्या, माड़ा सा छोह म्ह आवैगा ना, जब तक बेशक मान जियो, ना वा ना थापती तन्ने किमे भी। देख उड़ै। बेरा था। देख उड़ै गाम में क्यूकर चक्कर काटती हांडण लाग रही है, पागल सै वा। ठीक सै, मैं जाऊं, तुम बैठो। जा, चक्कर खाकर पड़ जाएगी किते। अठे ने देख, मेरा तो बीपी, वो फलाना हो गया, के होया करो। मेरे तो चक्कर ए ना समझ म्ह आते इनके। स्याणी। हाँ? इस काम ने छोड़ दे और बात करनी है मन्ने तेरे ते। के बात होगी? खड़ी तो हो ले पहले। हूँ तो। के बात होगी? तन्ने कोनी बेरा बात का, माँ तै बात हुई थी मेरी, पड़ोसी उलाहना लेके आए हैं। थारी माँ भी हद ए करे स्याणा। एक बात बताओ, जब मैं दबड़का दी थी, कहा सुनी मेरे गेल हो ली थी, फिर थारे ते कहण की के जरूरत थी? क्यों ना कहो भाई, अगले उलाहने लेके आवे हैं, 70 चीज सुननी पड़े हैं। और काल ने पंचायत बैठगी, फिर के कहवांगे? अर नू बता, भगवान। मन्ने किसे का बालक चोरया कोन्या, खिलाऊं तो थी, दिया ना दी सांझ ने। देख, मानूं तन्ने बालक खिलाया, पर अगले के मन में तो सौ सवाल पैदा हो ना। हाँ, दूसरे के सोचे, माँ बेटा ने खूब दिखे है, माँ बेटा ने ना दिखता थमने। मेरे मन पे क्या बीते है। और एक लुगाई हूँ, कै साल हो गए मेरे ब्याह ने, मेरा भी जी करे है मैं बालक खिलाऊं, कोई मन्ने माँ बोले, मैं आंगली पकड़ के बालक ने चलाऊं, पर मैं के करूं? दूसरे का बालक दिखे तो मन कर जाए मेरा उन्हें खिलाण का, गोदी लेण का, उसने लोरी सुनाण का। स्याणी, मानूं मैं अपने बालक ना होंदे, पर कर भी के सकां हां, भगवान की देन है, जब होने होंगे तबे तो होंगे। ये चीज थारी माँ भी समझ सके है ना। अरे मेरा मन दुखी था, मैं वो बालक ने खिलाण खातर ले आई। सारा घर में मीटिंग बिठाण की क्या जरूरत है? थारी माँ तो न्यू साबित करण में कोशिश कर रही है अक मैं पागल होगी, दिमाग डिग गया मेरा। देख स्याणी, बात ने समझण की कोशिश कर। माँ भी सही कहवे है, तन्ने बेरा है, काल ने के इल्जाम लगा दे, म्हारा बालक का यो कर दिया, वो कर दिया, वा भी तो या सोचे है ना। ठीक। और अपना बुरा कौन ना करो आगे तो, बस करो इब। ठीक सै, और तू टेंशन ना ले, भगवान जल्दी सुनेगा अपनी। दवाई खा खा देह खराब कर ली, दिमाग खराब नू हो लिया। और कद आओगा अच्छा दिन? कोनी आणा मेरी जिंदगी में। नू ना कहवे स्याणी, भगवान सबकी सुणे है, अपनी भी तो सुनेगा। बेरा है मन्ने, एक झूठे दिलासे हैं सारे, सबने अपनी अपनी पड़ी है। देख्या, माँ ने कान भरे तो समझाण ने आ गया, ना मैं किमे ना लागू थी। यो आदमी एक बार भी नू ना सोचता कि तेरी लुगाई है, इसका भी दुख तकलीफ हो है। अगर मैं कोई ऐसा काम कर भी दूँ, हैं, तो ये मन्ने समझाण की बजाय मेरी पैड़ दाब दे अच्छे लागे हैं के? पर क्या ना जाने तो मन्ने मन्ने औलाद चाहिए है। अड़ै के करण आया है? बताऊं के करण आया हूँ? घणी स्याणी बणे है के? मन्ने नू बता, उस वकील का फोन क्यां तै आया मेरे धोरै? मन्ने जब दुखी करेगा तो पुलिस का फोन भी आओगा तेरे धोरै और वकील का भी आओगा। पुलिस आला मेरा पुंजड़ पड़वा लिए, बेरा पाट गया होगा। इब ती तन्ने दाव पेच खेल लिए होंगे दाऊ, मेरा किमे ना होणा। तेरा तो इसा काम हो जाएगा, खा ने कुत्ते खीर, मत रे पंगे ले मेरे तै। मैं नू कहूँ चुप चाली डट जा, जो मैं कहूँ ना वो मान जा। तेरे हाथ की कठपुतली कोनी मैं, ज्यूकर तू कहोगा उस ढाल करूंगी। मेरी जिंदगी के फैसले मैं खुद लेऊंगी और अपने तरीके तै जीऊंगी अपनी जिंदगी ने। तेरी जिंदगी तेरी जब ती थी, जब ती तू कुंवारी थी। जब तन्ने मेरे गेली सात फेरे लिए ना, वा जिंदगी मेरी होगी, मैं हूँ उसका हकदार। कौन सा बहम में जीण लाग रहा है? तलाक होई कै महीने हो गए। फिर तलाक के होया होगा? नाम तो जुड़ रहा है ना तेरा मेरे गैल। नाम हट लिया, कदे था तेरे गैल नाम मेरा? सारा गाम में भी है और थारा गाम में बेरा है, और वो नाम हटण कोनी दूं, चाहे कितना जोर ला लिए तू। तू किम्मे कर ले, पर मैं तो उल्टी आऊं कोन्या। तो मैं भी ना ब्याह होण दूं तन्ने दोबारा, चाहे कितना जोर ला लिए तू भी। करके दिखाऊंगी ब्याह, और तेरी आंखें आगे करके दिखाऊंगी। मैं नू कहूँ मान जा, नहीं टेटवा बीच देहड़ी बाहर नहीं लाऊंगा। वो हाथ लगा के देख। पीछे टेटवा, हैं? सत्यानाशी, अरे के करणा है? के करूं तै? मैं सत्यानाशी? तू है सत्यानाशी असल में तो, बता दूं। इन्हें बिठा री घर ने, भेजदी क्यों ना मेरे गैल? मेरे बाप गया गुजरा, तै किसे कर्म का होंदा तो या नौबत ना आंदी। आ किसने घर ना बैठना पड़ा रे? के कमी मेरे में? हैं? तेरे के तो कोनी कर्म का? एक आधी गिणवा भी दे मने। के कोनी मिला तने? सारे सौदा तो मिला तने, पहरण ने मिला, ओढ़ण ने मिला, खाण ने मिला, और के चाह्या करे? तने मेरी इज्जत करी कदे? और नमो करे, और तो जंदा रे ना, पिंडियां पर लाठी तने मार दूंगी, चालण जोगा नहीं छोड़ूंगी। सत्यानाशी। सत्यानाशी तो तू है, मेरे पे क्यों अलम घड़न लाग रही है? अरे कौण माँ होया करे जो अपणी बेटी ने घर ना बिठाया करे? बसाणा कोनी के इसका घर? मेरी माँ बिठावैगी मन्नै घरां, पर तेरे के दिक्कत सै? अरे उरै नै सुण, तै इसा बसाणिया होंदा ना तो ढंग से चाल रे। अरे तेरे में ऐब कौण सा कोनी? छोरियां के ऐब तेरे में, जार तू, चोर तू, सट्टे तू लगावै। अरे धरती पर नशे ना हो सै, वो तू करण लाग रहा। माँ। छोरी डट के किधर है? बातां ने के घड़ण लाग रही इसकी गैल, धक्के मार के काढ दे नै। अच्छा, धक्के मार के नुए काढ देगी? ना। जा जिंदे, मेरा जिंदा जी, जै इसका घर बस जा, तो मैं भी आड़े रहा। अर रही बात नशे की, थारे पर रपिये कोनी लेंदा, अपणे रपियां के अपणा कमाऊं हूँ। अर इस तै बूझ के देख, क्यां की कमी छोड़ी थी मन्नै। इसे घर बसावैगा, ठीक है? देख लूंगा तमने। और क्यों रहा ना चाहिए, अब जीता मार दूंगी। जीणा हराम कर दिया माँ इसने तो। इसा चिच्चड़ था तो क्यां का ऐब नहीं करै, सुथरी ढाल घर बसावै। मन्नै के बेटी बिठाण का शौक था, कोई कोनी बिठावै अपणी बेटी नै। जिब नाक ताईं भर जा सै ना, जिब बिठावै सै। कोई ना बेटी, तू चिंता ना करै, किमे न किमे और राह घाट घालांगे इसका। ले मैं ले आऊंगी पाणी। शालू, अर फेर इस चमचे तै अंदाजा लगा तू, चमचा किसे भी चीज में पड़ जा ना, तो उस चीज नै खाली कर दिया करै। अर तू के कह है, अपणी बाहण नै ल्याण के सपने देखणे छोड़ दे बेटी। क्यों माँ? भाण है मेरी, ऊपर तै दुखियारी है, तलाक हो रहा है। एक बात बता, उसने किते दूसरे घर में ब्याहवांगे तो कोई न्यू बता दे, याणा बाळक थोड़ी अपना लेगा उसने। कोई दूजबर जिसने आपकी लुगाई छोड़ रखी हो या फिर उसमें बैल पाओगे, कोई तो कारण होगा ना, फिर किसी की मर रही होगी, उसे घर में जाओगी ना फिर। फिर तन्ने के फैसला लिया? अक उसने अपणे घरां अर अपणे लोग के ल्याऊंगी, हैं? अर लुगाई अर मौसी चून की भी भूंडी होया करै, अर वा तो तेरी छाती पा कर रहवैगी। तू इब नादान बुद्धि में है, तन्नै घणा सा ज्ञान कोन्या। अरे माँ, एक बात बता, बचपन तै लेकर 20-22 साल छाती पे वा रह ली, अर मेरे जब आट ना लाई, तो इब क्या नहीं लागेगी, क्योंकि इब थारे बीच में एक तीसरा बंदा है, और उस तीसरे बंदे की वजह तै आट लागेगी। इब ती तो तम कुंवारी थी, अपणे घरां रही हो तम 20-22 साल, जब ती तो तम दोनों भाण थी, इब वा बणेगी तेरी सौतण। ऐसा कुछ ना है माँ, मैं दोनों में दाऊं जाणू। अर एक बात बता नै, आपां अपणा भी तो लोभ देखण लाग रहे हाँ, हम भी तो चाहां हमारे नाम ना चाले, हमारे खून का बाळक हो, तो अगर वो आ जाएगी, उसकी भी जिंदगी सुधर जाएगी, मेरी आंखां आगे रहेगी, उसने कोई बोलेगा अपनी जिंदगी कोनी बनाती, तू उसकी जिंदगी सुधारना चाहवै है। कुछ भी ला ले माँ, पर मन्नै बाळक चाहिए, वो भी अपणा चाहिए। शालू, जब तन्नै फैसला ले लिया, तो म्हारी के हामी भरवावै है? अर मेरी बूझ ना बेटी, मैं तो देख इस तै खिलाफ सूं। हाँ, तेरी हाँ मां राखणी पड़ेगी, क्योंकि तू म्हारी बहू है। माँ, मैं इतना चाहूँ, अक तू मेरी माँ धोरै फोन करै। देख, मैं फोन करूँगी, मैं बात करूँगी, उनकै इतना फर्क ना पड़ै, उननै सौ चीज सोचनी पड़ेगी, लेकिन तम खुद अगर कहोगे ना, तो वह भी राजी होंगी। तेरे फैसले तै हम चाहे राजी हुआं चाहे ना हुआं, पर तन्नै जरूर राजी करूंगी मैं। मैं करूंगी तेरी माँ तै बात अर मांगूंगी तेरी बेबे का हाथ। देखो, वा बात भी कर लियो, माँ धोरै लेण देण नै तो कुछ ना पाओगा। तू तो घणा ए ल्याई थी ना, तेरे ती तो बजा दिया होगा अड़ै तै, है ना? फिर या बात किस तरियां कहै तू? मेरै बहू आवै है, वा सिर्फ तेरी बाण। मैं अपणे छोरे नै दोबारा ब्याहणा ना चाहती, समझ गई? अर इस बात का ना तन्नै मन्नै बेरा है बस। ठीक है। बावळा बोझळा हो तो तू समझाणा ना समझ। रोटी तैयार होई, घाल दूं? हाँ, घाल दे, तेरे बाबू कै घाल पहले। हाँ जी, हाँ जी। ना ठीक सै, मैं कर लूंगी छोरी तै बात। ना, थारी बात नै के टालांगे। ठीक सै जी। किस तै बात करण लाग रही माँ, इतनी राजी हो कै? बेटी, शालू की सासू का फोन था। के बात, शालू ठीक तो है ना? हाँ, जमा ठीक ठाक सै बेटी। अर तन्नै बेरा ए सै, शालू तो मौज मारै सै, बस कमी तो एक रह रही सै, बाळक ना होंदी। ए माँ, जब ऊपर आळे की मर्जी होगी ना, तो बाळक की कमी भी पूरी हो जाएगी। चिंता ना करै तू घणी। बेटी, चिंता मैं ना करूंगी तो और कौन करेगा? तेरा बाबू होंदा तो आधा दुख दूर हो जाए मेरा, सुख का दुख का साथी रह। अर इब तो सारी मन्नै ही सोचनी पड़ेंगी। माँ, तू इसी माड़ी बात क्यां तै करण लाग रही है? तू एकली थोड़ी है, मैं रही तेरी गेल। हाँ बेटी, वाए तो मैं तन्नै समझाणा चाहूँ सूं। वा न्यू कहवै थी शालू आळी सासू, अक शालू कै तो बाळक ना होंदे, अर मैं न्यू चाहूँ सूं, तू मधु नै किते और ब्याहवैगी, दूज बर का धब्बा लाग ए रहा है, के बेरा किसा घर बार मिलैगा। अर जै इसतै भुंडा भी मिल गया तो छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। तो वा न्यू कह थी, कपिल कै दे दे मधु नै, दोनों भाण रह लेंगी। माँ, सोच समझ के बोल ले, के कहण लाग रही है? न्यू थोड़ी होया करै। वा मेरी बेबे है, मैं न्यू उस घर में जा सकूं हूँ? बेटी, मैं तो इसी गिरी ठीरी रहूं सूं, बाप तेरा सिर पर सै कोन्या, अर समझदार परिवार सै, अर दोनों भाण रल मिल के रह लोगी, उनकी वंश बेल चाल जाएगी, तेरे बालक हो जाएंगे। वो सालू के सैं, सालू के होए कोन्या, तो वा कितनी मेर करेगी अपनी बाहण की। माँ, कुछ भी हो, पर हां तो हम दोनों बाहण ए, अर एक बाहण दूसरी बाहण नै सौतन के रूप में किस तरह स्वीकार कर लेगी? सोच के देख एक बार, जब मेरे या बात बर्दाश्त ना हो रही, तो शालू किस तरह सहन कर लेगी माँ? बावली बेटी, उननै सारा कुणबा नै बोल बतला के यो फैसला लिया होगा। अर मैं भी न्यू चाहूँ, मेरी बेटी सुखी घर में जावै। माँ, तू भी एक लुगाई है, अर तन्नै इस बात का बेरा होगा, एक लुगाई सब कुछ बाट सकै है, पर अपणा आदमी नै नहीं। हाँ बेटी। पाणी ल्याऊं? तो ना, मैं गोली लूंगी बेटी, आज गोली कोनी ली है, दमा उठण हो रहा है। सांस की बीमारी इतनी बढ़ गई, बस यही तो सोचूं और तन्नै भी यही समझाऊं बेटी, मेरा एक पल का भरोसा कोनी, कल मेरे किमे हो गया, तो आड़ै तेरा कौन धणी सै? अर वो बहुत सुलझेड़ा परिवार सै। अर बेटी तू मौज मारेगी। देख बेटी, इतनी मेरी मान जाएगी ना तू, तो तन्नै किसे ढाल की दिक्कत ना होगी। अर सालू भी बहुत समझदार सै, वा तेरे बारे में भी सोचै सै अर मेरे बारे में भी। ठीक सै माँ, तू घणी चिंता ना करै, तेरा जो फैसला है मैं मान लूंगी उसनै। ठीक सै लाडो। ले बेटी, यो मुंह दिखाई के नाम का है। देख, शालू का फैसला है, हमनै तो घणा हा इस तै कही भी कोन्या, ना हमनै जरूरत समझी। इब जब या फैसला कर रही है तो बेटी ठीक सै, अपणा तेरे हो जाएंगे बालक, वो तो तेरे होए तो अर इसके होए तो बात एक है, बाहण बाहणां का किसनै बाट्या। ठीक सै। वाह, बहुत राजी हो रहे हो। अरे खानाबदोश सौदा, पहली तहकीकात करी थी कि नहीं? इन्नै ल्या के बिठा दिया उढ़ा के लाल चुन्नी। आड़ै क्यां तै आया तू? बताऊं क्यां तै आया हूँ? इसकी पोल पट्टी खोलण आया हूँ। अरे के करोगे इसका राख के, मेरे ना डटी। 70 तो खसम बणावै थी, 70 ढाल के है अब, सारे दिन फोनां पे। लिमिट में बोल ले। लिमिट में तू रह, समझ में आ गया? इसके घर म्हारै है, बेरा है। तेरे ही ब्याह ल्याई है, पहली मेरे ही थी या। तो फिर तू आड़ै के गू खाण आया जो तलाक हो लिए? कौन क्या है आड़ै? के अरे, इतनी ऊंची आवाज में बात करने की तेरी हिम्मत क्यूकर होगी? शर्म कर रहा हूँ चाचा, चुप हो जा। ना तो, ना तो क्या करेगा तू? ना तो क्या कर लेगा? बताऊं क्या कर लूंगा? हाँ, तो बता दे। बात क्या करने लग रहा है इसकी? मन को हाथ ना ठावै। मेरी बात सुन। मेरी म्हारी बहू है। अरे। म्हारा जी करेगा ना, उस हिसाब तै रखांगे। और आज तो इस गेट में पां धर दिया है, आज पाछै जै आड़ै धोरै भी पाग्या ना, जान तै मरवा दूंगी। क्यां की दोष दिखावै, मेरी जूठण है या। तेरी जूठण है? ये भी हमारे घर की बहू है, जो थी ना वा पाछै थी, और पाछै का हमनै कोई जिकरा ना चाहिए। अपनी औकात में रह, और इसनै इसकी औकात दिखा दोगे तो फायदे में रहोगे, ना यो फेर आवेगा। चल, गेर इसनै, तू यो के किन्ने ना का है? यो सौदा केस है यो। अरे। हैं? औकात मैं भी दिखाना चाहूँ, बताओ। इब भी बोल रहा है, इब भी बोल रहा है। औकात दिखावै है ना? हाँ। तो म्हारी औकात देख तू, जींदे नै नहीं जाण दूंगी। इब तो न्यू सोच, अक बहुत हलीमी खींच रही हूँ तेरी गेल्या, समझ गया? आज मेरा जिंदा जी तो ना होण पावै। यो तो हो गया। मरे पाछै हो जाएगा। यो तो हो गया। के चाहवै तू? तेरी गेल्या म्हारा इब कोई रिश्ता नहीं है। इब तेरे में गाल के काले कुत्ते में कोई फर्क नहीं सै। आगी बात समझ में? ए, बताओगा वो तो। मारो इसके बारे में लात। दे इसकै। और प्रसाद दे इसनै, और प्रसाद दे इसनै, और प्रसाद दे। अरे ना बाहर के रहन ठाकन है। देख लूंगा सारे। अरे फोन भी देगा। अरे। पी ले आज किते का। इसने माँ। इतने क्यूकर राखता होगा वो? सही करया, तलाक दे दिया तै। म्हारै ना आंती ना, तो अपनी बेटी नै और किते ब्याह दिया है। एक बात बताऊं माँ, इस निखत नै तो बेरा है अक म्हारे सर पै ना तो बाबू अर ना म्हारा भाई। इसने तो नू सोची थी, तू खुला खेल, जो करेगा, लुगाई जात है, सह के बैठ जाएंगी। यो लुगाइयां का फंसाया ना है, ये भी इसकी नानी याद आ जाएगी। जा असली मर्द का बच्चा होगा, तो उरे नै मुंह करके भी कोना सोवै। अर इतनी मार खाया पाछै दोबारा आण के उसके विचार बनेंगे के? बावली बेटी, नौ हाथ की सोड़ में सो। चिंता ना करे, हम सां ना। अच्छा। या तो कमी हो जा है। जब किसे न्यू बेरा पट जा ना, अक इसके सर पर किसे का हाथ कोन्या, वो चाहे मर्द हो और चाहे सास हो, चाहे घर का कोई सदस्य हो, वो फिर उसने एवें ही समझे है। पर न्यू ना बेरा होता, अक जिसका कोई ना होता, उसका ऊपरला होया करे। स्याणी, इब तो राजी होगी ना, कर ली अपने मन की। राजी होण आली कौन सी बात है? अर मन्ने कहण लाग रे, थम के चाहो ना थे अक इस आंगण में किलकारी गूंजे, म्हारे औलाद होवे, अर थमने दाऊं बेरा है। डॉक्टरां ने भी जवाब दे दिया था, एकली जब मैं रहंदी ना इस घर में, तो या तो पॉसिबल ना था। चलो, कोई ना, इब तो राजी रहिए बस। ये मुंह ना उतरा रहे, 24 घंटे तक वो मुंह उतरा रहा तेरा। कुछ ना कहती मैं, कद पहले कहा करती। कहा ना करती, मुंह सब दिख जा है। तुमने माँ बुलाओ। ठीक सै माँ। के बात होगी? के कहो थी माँ? माँ का तो बेरा कोनी के कहो थी, पर मेरे मन में कई बात आ रही है। देख शालू, इस घर में मन्ने ल्याण का फैसला तेरा था, इब एक फैसला मन्ने भी करया है। फैसला करया है? कौन सा फैसला? तेरे में होगा बेबे कालजा अपना धणी ने बांटण का, पर मेरे में कोनी। आज तो तू इन धोरे बैठी दिख गई है मन्ने, आइंदा बाद ना बैठ जाइए। के बोला है मधु? मैं इस घर में आज तो थोड़ी हूँ। यो परिवार, यो धणी, आए मन्ने तो दिया होगा तेरे ताईं। हाँ, तो तन्ने तेरी मर्जी तो दिया है ना, पर मन्ने ले लिया। तन्ने दाऊं बेरा है, मैं सिर्फ इतना चाहूँ थी, म्हारा घर में बालक होवे, ज्यां ते मन्ने यो फैसला लेना पड़ा है। पर इसका मतलब यो थोड़ी है तू सब क्यां ने मेरे ते दूर करेगी। मैं क्यों दूर करूंगी? दूर तो तन्ने खुद करे हैं। और मन्ने थोड़ी कही थी तेरे ती, अक तू मन्ने इस घर में ब्याह के लेके आ। तो मधु, मानू तन्ने कोना कही, तन्ने बहुत कॉम्प्रोमाइज जिंद कर करी है अपनी मेरे मन्ने तो माँ ते नाट दी थी, पर माँ ही ना मानी, तो इसमें मेरी कोई गलती ना है। और जितना तेरे ती कहा है ना, तू उतना कर ले। तेरा हक पहले था इन पे, इब कोई हक कोनी। मधु, धणी बीर का हक नू खत्म ना होया करे। हर चल मान लिया, बेबे तन्ने अच्छा ना लाग्या होगा, तो मैं तो टाल कर दूंगी आज के बाद। कोशिश करूंगी सब ते दूरे रहूं, पर तू है ना, तू राजी राजी रहिए। मैं ना चाहती जो मेरे के लिए बनी ने, वा तेरे के लिए भी किसी कारण ते बने, क्योंकि मैं नू चाहूँ जितना तावला हो ना, अपने घर में बालक होवे। यो सब इब तेरे हाथ में है। हे भगवान, मैंने यो फैसला गलत तो ना ले लिया है? मैं तो नू सोचू थी, अक मेरी भाण है, वा थोड़ी कुछ कहवेगी। अर जो इब धणी के जड़ में ना बैठण देती, तड़के बालक ने खिलाण देगी के वा? मन्ने तो ऐसा लगा है, घणा बड्डा गलत फैसला लिया गया मेरे पे तो। इब तो कुछ कर भी ना सकती मैं। मधु ए, ए मधु, उरे नै आ बेटी। हाँ माँ। कपिल क्यां ती भेज्या था? किमे मंगवाणा था के? ना, किमे ना मंगवाणा था मन्ने तो। बेरा ना, वो न्यू कह था कि एक बार। माँ, तन्ने साची बात बताऊं, 24 घंटे उस शालू के जड़ में बैठा रह है। आई ने मन्ने एक दिन कोनी होया है, 70 बार देख लिया मन्ने उस धोरे। मेरे तो को बर्दाश्त होई नहीं या बात। तो फिर के बात होगी बेटी? इब देख, तेरे आण तै पहल्या वा उसे की तो बहू थी, अर सै भी, तो इतना हक तो बणै ए है। उसके दुख सुख, उस तै बूझा ताजी, ये तो कर सकै है ना। ना कर सकती माँ, इब मैं भी उनकी पत्नी हूँ, इस घर की बहू हूँ, तो सारे हक मेरे हैं, उसका इब कोई हक कोनी रह रहा। तो बेटी, तू इस घर की बहू भी है, उसकी पत्नी भी है, पर शालू की बाहण भी है। या बात क्यों भूलै है? अक शालू है जो तन्ने इस घर में लेके आई है। भगवान ने उसकी गोद ना भरी, तो उसने न्यू सोची, अक ले मेरे आदमी का वंश चाल जाएगा, मेरी बाहण ने ले आऊं। उसने कोई गलती कर दी? तो मन्ने गलती कर दी आके? मन्ने कही थी उसते अक अपनी सौतन बना के मन्ने लेके आ, उसे का फैसला होगा। हाँ, तो फिर बाहण बाहण में इतना ना, कोन चाले। उसकी छाती ओट रही होगी, पर मेरी ना ओटे। ठीक सै, मैं बर्दाश्त नहीं कर सकती, मैं अपने धणी ने नहीं बांट सकती। अर एक बात का और ध्यान रखिए माँ, इब इस घर की बहू मैं हूँ, तो सारी जिम्मेवारी, सारे हक मन्ने मिलनी चाहिए। शालू अपने दो रोटी खाओगी और रह लेगी आराम तै। मैं उसने कुछ नहीं कहूंगी, ना काम की, ना किसी और चीज की। ठीक है, मेरा फैसला सुन लिया होगा। तो एक लुगाई की भावना तो देख तू। मैं क्यों देखूं? ये चीज उसने ये काम करने तै पहला सोचनी चाहिए थी। गलती या होगी फिर तो उसतै, अक वा अपने की तरियां भोली समझे तन्ने भी। क्यों, उसमें आज तक कोई कमी कोन्या होई। कमी तो उसमें भगवान ने बहुत बड़ी छोड़ राखी है, कमियां का तो पिटारा है वा। एक कमी है उसमें, अक वा जिसी आप सै ना, इसी औरां नै समझै है। नादान है, भोली है, तीन पाँच का ना बेरा उसनै। तेरे जितनी चातर होती तो तन्नै कदे भी ना ल्यावै, जे कुछ भी करती। इस तै बढ़िया तै बाळक गोद ले लेती वा, जो उसनै यो ए दुख देखणा है तो। उसनै भी तो जिंदगी काटी है कपिल गेल्यां। वा एकदम तै क्यूकर भूल जाएगी कपिल नै? अर गलती किते मेरी भी है, मन्नै इस ब्याह खातर हाँ भरणी ए ना चाहिए थी, पर मैं भी तो भळो ली उस पागल नै, अक न्यू ठीक रहवैगा। अपणे पायां पै अपणे आप कुल्हाड़ी मार ली। गर्मी तो माँ जी काटण हो रही है। किते? घरां जाऊं अपणा, और किते होता। घरां? के बात हो रही है? अरे नू बता, मैं दिखण लाग रहा तेरे मन में किमे चाल रहा है। बात बता, के है? के चालै था मेरे मन में? ठीक सै, सोचा तो भला था इस घर खातर, पर मन्नै थोड़ी बेरा था अक मेरा ए बुरा हो जावैगा। के बात हो रही जानी, खुल के बता ना, क्यों बातां घुमाण लाग रही है? बात तो मेरे समझ में ना आ रही। न्यू सोची थी अपणी भाण नै ब्याह ल्याऊंगी तो घर में बाळक हो जावैगा, मन्नै भी अपणा हक बण्या रहवैगा, पर इसा कुछ ना होया। जिस दिन तै आई है ना मधु, वा खुद परेशान हो रही है मेरे कारण। वा हमेशा लड़ती झगड़ती रहवै है, न्यू रही तो वा खुद तावळी ए पागल हो जाएगी। अर मैं ऐसा ना चाहती, इस तै अच्छी है कम तै कम वा तो सुख तै रह लेगी। बेचारी नै पहले घणा दुख देख्या है, मेरा इस घर में तै जाणा ही ठीक सै। पहली बात तो या, तू कित्ते कोनी जा, अर उसतै पहले ना तू है मेरी जिंदगी में। अर नू बता, पहले कह्या करता ना, ना करवा ब्याह, ना करवा, राजी होगी नहीं? उस टाइम खूब नाट्या, पर थारे समझ में कोनी आई। तो के करती मैं, हैं? सारी उम्र बाळक नै तरसती रहती, बांझ बण के रहती, तमनै दुखी करती, थारा घर की नामना मिटवा तो देती। स्याणी, किते गोद ले लेंदे। हाँ, गोद, अपणा बाळक अपणा होया करै, ठीक, कोई ना लेता गोद। बहुत होगी, ठीक है। ना, कित्ते कोनी जा, मन्नै पागल हो रही है के तू? मैं इनको मैं बैग कोनी दूं। बहस मत करो, बैग दे दो। तू बहस तू करण लाग रही है, मैं करण लाग रहा हूँ? इस घर में है कौन? नू बता, मैं के बात करूंगा उस धोरै, क्यों बैठूंगा? मैं तो जाऊं भी कोनी उस धोरै। बकवास ना करया करो, जब तो जाऊं मैं इस घर। यो खामखा कालजा जेड़ा बण्या भाई जिंदगी में। एक समस्या पहले थी बाळक आळी, एक या और बैठ गी आके मधु। वो जित्ता चक्कर काटण लाग रहा है, या गाड़ी देणी है तो दे दो, ना देणी है तो उसनै साफ साफ जवाब दे दो। तो पूरे पैसे देगा जब दूंगा। 10,000 रुपये रह रहे सैं, गाड़ी दे दी तो 10 गायब सैं मेरे। फिर कह के उसनै मांग ले। मैं कहा, भाई पैसे। मेरी गाड़ी में कोई कमी सै के पहले पैसे मांगूं? बाबू। हाँ भाई। मन्नै तो इस घर पै चाल के रहा है। सालू बैग पैक करके घर नै जाण लाग रही है अपणे। क्यों? के बात होगी? मन्नै कोनी समझ में आ री के कहाणी चाल री इस घर में। इस घर का नाश हो जाएगा, इतने चाले गया तो। अरे तो भाई, तन्नै बूझी भी तो होगी, तेरे तै किमे बताई तो होगी, हमनै वा बात बता। अरे मन्नै बेरा है। के? क्यां तै जाण लाग रही है वा? आपस में भाणां की लड़ाई माच रही है। ये तो होणा ही था। अर मैं ज्यां तो कहूँ थी शालू नै, मखा बेटी फैसला लेण तै पहले एक बार सोच ले। अरे वा भोली डोली है, उन्नै अक्कल कोन्या, उसनै न्यू ना बेरा अक उसनै सांप पाळ लिया। गलती तो असल में अपणे आप कर रही है वा, पर के करां, ये बाळकां की ना मानां। हम तो जब भी मर गए, हमनै हाँ भरणी पड़ी ना, यो कदम तो गलत ठाया था इस अरे मधु बेरा के कहै है, अक शालू रहवैगी ना इस घर में, तो किते कूण में पड़ कर रहवैगी। मैं कपिल की बहू ना बण कर रहण द्यूं। इब तू न्यू देख, अरे ल्याण आळी वा, सारा सोचण आळी वा, अर मधु नै टप दे नै फैसला ले लिया, न्यू थोड़ी ना होया करै। स्वार्थी है या, नहीं तो इसनै न्यू नी बेरा अक मेरी भाण नै अपणे जीवन का बलिदान दे राख्या है इसकी खातर, कम तै कम उसकी किमे तो लाज रखै या। भाई, मैं तो तन्नै एक बात कहूँ हूँ, देख, शालू मन की साची है, उसमें कोई द्वेष भावना कोन्या। जब तेरे पर डाटी जाती हो ना, तो दोनों नै प्यार तै डाट ले। अर भाई, जब नहीं डाटी जाती हो, तो इसा फैसला ल्यो अक ना उसनै दुख हो अर ना उसनै दुख हो। फैसला यो के लेगा ये? फैसला स्याणी हमनै लेणा पड़ेगा। कड़ै है बाबू, बुला उसनै। सालू! मधु ए! सालू! ना तो यहीं रहेगी। आ जाओ बेटी। हाँ। ए बहू, तू बता मन्नै भाई, के चाहवै सै? न्यू बता, तेरे ती बैग पैक करण की किसने कही है? हैं? मैं ना चाहती माँ, अक मैं तमने और दुख दूँ, पहले भतेरे दुखी कर राखे हो। तो इस तै के हो जाएगा? सुख आ जाएगा घर में? थारा तो आ ए जाएगा, मैं देख लूंगी अपना कोई राह। तो यो राह ए देखणा था, तो तेरी बेबे ने देखण ना राख्या था। इसने रह लेण दे इसकी माँ धोरै। तू आड़ै ठीक थी, तेरे पै तो कदे नहीं ताने मारे होंगे मन्नै, अक तेरे बालक क्यों ना होते, बालक गोद भी लिया जाए। पर ना, जब तो बेबे की हमरा में टूट गई, अक हाँ, मेरी बाहण नै दुख हो रहा है, अर आड़ै आके वा किमे तो अच्छा महसूस करेगी। अर तू मन्नै एक बात बता बेटी, तेरी खातर इसने कितना करया है? सारी बात तू बहुत अच्छी तरियां जाणन लाग रही सै। उसके पाछै तेरे मन में इसके प्रति इतने घटिया विचार आ क्यूकर गए? मैं या बात सोचण लाग रहा सूं। तेरे तै या उम्मीद मन्नै कती नहीं थी बेटी। कम तै कम एक बार फैसला लेण तै पहले आराम तै बैठ के सोच तो लेती, अक मैं के फैसला लेण लाग रही हूँ। अरे बाहण बाहणां का किसने बांट्या है? बाहण चाहवै ना तो बाहण नै पड़ पै बिठा सकै है, अर तन्नै तो कती या धरती कै दे के मार दी। अर इस बेटी का यो फैसला भी कामयाब जब होया था, जब उसके ऊपर म्हारी सहमति की मोहर लाग ली थी, तो तन्नै न्यू क्यूकर फैसला कर लिया कि जो तू सोचेगी वो ए काम हो जाएगा? आखिर हम इस घर में बैठे सां इब। देख मधु, शालू तो किते जा कोन्या। हाँ, हम बिना औलाद रह लेंगे। तन्नै अगर आड़ै नहीं रहणा, तो तू अपनी माँ धोरै जा सकै है। अर हमनै बेरा है बहुत अच्छी तरियां, दो ब्याह होया पाछै छोरी का तीसरा ब्याह करणा माँ बाप के बस की बात ना होती। तो इब सोच लिए तू, तन्नै के करणा है अर के नहीं करणा है। म्हारी पहली बहू या है, तो म्हारी पहली बहू या ही रहेगी। जितने भी दिन इस घर में तन्नै बिताए ना बेटी, वह सारे के सारे न्यू समझ ले, अपनी भाण की दया के ऊपर बिताए सैं। आड़ै तेरा कोई हक कोन्या था, जो तू आड़ै इतना हक जमा के दिखा रही है। इसने घणा कुछ ना चाहिए, इसने घणा कुछ ना चाहिए। तू कपिल पर राज कर, तू घर पर राज कर, या इन चीजां की भूखी कोन्या। वो तो हम बोल रहे हाँ, इसने एक बालक पैदा करके दे दे। अरे दूसरे के बालकां नै जो इतनी ममता दिखा सकै है, ओड ओड बालकां नै ठा ठा ल्याई है या पड़ोसियां क्यां नै खिलाण ताईं, जब उनके बाबत इतनी ममता दिखा सकै है या, तो न्यू सोच, अक तेरे बालक नै या किस तरियां पालेगी? तन्नै तो याद भी ना आण दे, अक माँ तू है, अक या है। शुरू दिन तै नाटण लाग रहे थे हम इसके इस फैसले नै, बेटी गलत कदम ठाण लाग रही है, लेकिन इसने अपनी कसम दे दे के हम दोनों मनाए लिए, इतना या तन्नै चाहवण लाग रही है। घणा थूक तो म्हारे पै बिलोया नहीं जा। टका हाँ जवाब है, हाँ तो हाँ अर ना तो ना। इसकी गेल्यां तन्नै रहणा मंजूर है, तो बेबे या तो आड़े रहेगी। बस। नहीं रहणा मंजूर है, तो बेबे तू आड़े तै जा सकै है। माँ, गलती होगी मेरे पे, मैं स्वार्थी बन गई थी। मन्नै मेरे बेबे का त्याग ना देख्या, मन्नै बस अपना लालच देख्या। शालू, अपनी भाण नै माफ कर दिए, एक मौका दे दे मन्नै अपनी गलती सुधारण का। मधु, मन्नै तेरे तै कोई गिला शिकवा कोनी बेबे, ठीक है, पर दुख इस बात का हो था ना, जो चीज मैं पाणा चाहूँ थी, जिस चीज खातर मैं तो इतना सब किमे करया, अर फिर मैं इस घर पे भारी हो गई। ना बेबे, तू काल भी मेरी भाण थी अर आज भी। आगे मर्जी तेरी है, इब तू जुकर मन्नै राखणा पसंद करेगी नी, मैं न्यू ही रह लूंगी। जै तू न्यू कहेगी नी, कुण में पड़ी रह, तो मन्नै वो भी ठीक सै। ना बेबे, और शर्मिंदा ना करे ये बात कह के मन्नै, मैं अपनी भाण नै भाण ए बना के रखूंगी। इब दोनों रल मिल कर रह लो अच्छी तरियां, अच्छे परिवार की तरियां। सब नै न्यू शिक्षा मिलणी चाहिए अक हाँ, बाहण बाहणां का प्यार बहुत तगड़ा हो है। सारे झुक जा थारे प्यार प्रेम आगे। अर चिंता ना करो, भगवान नै चाही ना तो सब अच्छा होगा कि नहीं होगा? और के? राजी रह। मैं तो राजी हूँ, ये रहनी चाहिए राजी दोनों। फिर नासां नै क्यां फुला रहा है? राजी हैं ये तो, जाओ कर लो काम। हो गया भाई तेरा समाधान? समाधान हो गया, ना गोली खाने काम हो। रे डट जाओ, चकोले। सारी बार क्यों क्यों खान की बात करी जाएगा बेईमानी। लुगाई नै जो काबू में ना हो ना, तो थोड़ा इमोशनल होकर ना काबू में करया करे। कोई ना। तू थोड़ी मेरे धोरै बैठा कर, सारा दिन बाहर बाहर हांडी जा है। यो ज्ञान मन्नै तेरे पे लेना पड़ेगा। हाँ, दो दो बीरबानी क्यूकर रखा कर, मैं बता दूंगी। ठीक सै। तन्ने भी रखी थी किसे? हट, गंदा।